पाणी ना गेर दिए मुकेश, एक हफ्ते में उठी हूँ, पहले ही कड़ा लिकड़ रहा था। क्यों एक्टिंग करण लाग री भाभी? पाछली साल भी तू न्यूए करै थी, जिस तरह ये होली दोहरावै है, तू बीमार होके बैठ जा है। बकवास ना करे मुकेश, डॉक्टर ने सीली चीजां के, सीले पाणी के परहेज बता रखे हैं। इतना ठंडा कोनी भाभी, हाथ लगा के देख। ना, ना, मुकेश। देख, देख, तन्नै सवेरा मुंह नहीं धोया है, मैं धो दूं। मन्नै धो लिया मुंह मां, ठीक सै। तू हम पड़ोस में रही वा नरेश आली बहू, उन्नै ब्याह जा कर जा। हाँ भाई, उसके गेल्यां मेरी बणदी कोनी भाभी। तो मैं इनको मेरे गेल्यां बिगड़ जाएगी। गेर दे ना भाई, इतनी बार में तो गेर देंदा। डट जा ना चरमठी ही, तू भी आ जा, तू भी गेर लिए। तो सही कहण लाग रही भाभी, त्योहार होया करै, त्योहारों के ऊपर तो चाल लिया करै थोड़ा बहुत। मेरे ऊपर ना गेर दिए यो पाणी, बता दी है ले। क्यों बकवास करण लाग रहा है? अपने काम पे क्यों ना चला जाता? लाग रहा है इसकी गेल्यां हंगाई करण। हाँ, ले जा, ले जा पकड़ के ना अपने ने। चल। देखे ना। के कर रहा भाई? पाणी गेरे मेरे ऊपर, मैं न्यू कहूँ एक हफ्ते में उठी हूँ खाट में तै। करड़ा काम हो रहा है भाई। सब ने बताऊं तन्नै? मेरे कानी भी देख ले, मैं भी तेरा ही भाई हूँ। अरे यो पाणी तू इसके ऊपर गेर दे, रांड के दो सुए लाग गए 10 दिन में। दाऊ मार दिए इसने, कित्ते भी इलाज कोनी होगा, अर मैं रांडा हो जाऊंगा। रहण दे भाई रे, मेरी भाभी कागज की बण रही है, गल जागे हैं। छोरी, घणे स्वाद लेण की तो टाल कर दे, अर उस स्कूल की फीस भी भर राखी है। बैग ठा लेगा तड़के नहीं, पढ़ाई करण कोनी जाणा के आज? एक जोटा हो गया, दोनों बाहण भाई स्वाद ले रहे हैं मेरा। ये बीमार कोनी हो रही भाभी, कितनी तेज तेज बोलण लाग रही। आ जा तू, रोटी खा ले, फिर चला जाइए अपनी ड्यूटी पे। हाँ, खवा दे फुलके ने। सुणै के, चिक्कू खत्म हो गए, चिक्कू ल्या दे ना। हाँ, मैं बणाऊंगा तेरे खातर मरमुंडे आड़े, खाइए तू गदड़ गदड़। अरे रांड, तू उसके धोरै खड़ी आड़े भीजण खातर, एक उड़ै नै काम कोनी पकड़्या जाए। मैं तो बाथरूम में तै लिकड़ी थी, मन्नै के बेरा आड़ै वो बाल्टी लेकर खड़ा है। तेरा मारूंगा मुंह पे, कहीं स्याणी बणदी हो ना, तेरा जी कर रहा होगा। दो सेब भी ले आइए। हाँ, ल्याऊं हूँ। खा खा के निरा फल फ्रूट और काटड़ी ही बण गई आड़े। मेरी गोबरी सूख दिया, मेरा साला का मैं खाणा चालू करूंगा इब। एक काम करे, दो रोटी घाल दे, थोड़ी खेत में जाऊंगा मैं तो। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै थोड़ी बहुत? क्या की? टेशन पर तै उतर के नू नहीं कोई रिक्शा कर ल्यूं। फ्री में। बस स्टैंड तै पैदल ल्या सै घिसेड़ के। फ्री में आओ रिक्शा आला, 40 रुपये लेवै है। फिर जुआरी ना मिल रही तन्नै? अच्छा, लाख रुपये दे दिए, 50-50 रुपये दिए तीनां ने। तो 50 रुपया का ही रह रहा सै इब, लाख का ना रह रहा। गए वे जमाने जो 500 रुपये जुआरी दिया करते तन्नै। देख कितनी मोटी हो रही है, देख कितनी चर्बी चढ़ गई तेरे। किमे चाल लगी ना, हल्की हो जाएगी। और ले क्यों रोवै सै कलोल करी, इनमें दो दो सुथनी घल रही सै, ल्या। तन्नै के बेरा दो दो सुथनी घल रही सै? बता। महीना में आई सूं जापे पर तै। हाँ। फिर लोगड़ सै इनमें, नू समझ ले। स्याणा ना बणे, तेरे भी तो बाहण आई होगी जापे, तन्नै लोगड़ दिया था के? बेशरम किते का। बेशरम क्या था, सुला क्यों रैली काटे गली में, ल्या। मैं कुछ हाथ ना लगा दिया बस। दे दे ना, ले। ले। के हो रहा था, उतर भी आ गया के? अरे भाई, नू ही हो जाया करे घरां में, तन्नै बेरा किम बात जापे पर तै आई थी ताऊ, शर्म कोनी आवे बेशरम आदमी ने। मत को बेशरम ने। मैं कुछ फालतू ना बोलो, तेरे भाइयां ने देख के चौड़ा ना हो घणा। फालतू तू माचे सै घणी, ठीक सै, गली में तो रुसना काट्या करे, आराम तै घर ने भी कह सके आदमी ने। आ जाई बे। थुथकारा करया सै, रोड में गली खड़ी हूँ, मेरे दस्त लाग जाएंगे। ओ, 6 महीने की बालक सै तू। तन्नै के बेरा, मेरे तो लागे सै मरोड़े। लागे सै। रोड में गली खड़ जाऊं जिद्दे। जब वा तेरी गेल ना ही खेल कर राजी है, जरूरी है उसके गेल खींचा ताणी करणा? मेरी गेल खेल ले, मैं नाटूं सूं। तो मैं खेलूं थोड़ी ना था यार, मैं तो न्यू टाइम पास करण लाग रहा था, नहीं पाणी गेरणा होंदा ना, कदे का गेर देंदा। न्यू टाइम पास करता हांडी जाइए तू। मेरी दोस्त नहीं है पिंकी, उन्नै गाड़ी ले ली और उसका बटेऊ उसनै गोवा हंडा के ल्याया सै। हैं? तो फिर ये मेरे तै के चाहवै तू? तेरे तै न्यू चाहूँ हूँ, तू एक बार यूट्यूब खोल के देख, मेरे व्लॉग बणा बणा के गेरै है, मेरा खून नहीं फूकदा। मैं आड़ै के डले लुंदी हांडू सूं। यार रेखा, सबके घर की सिचुएशन अलग अलग हो है, जितनी सोड़ हो उतने पां पसारने चाहिए। अपणे तो फिर सोड़ कोन्या, रुमाल सै, मुंह मुंह ढक्या जा हो तै, सारा शरीर उघाड़ा रह सै। ना, ये बात करण खातर लाई थी कि चाल रोटी खुआऊंगी तन्नै। तो बात तो सच्चाई है, टेंशन तो मेरे भी हो रही है, मेरा भी जी करता हो, मैं भी अपनी वीडियो बणा बणा के गेरूं, दुनिया मेरे ती भी कहवै, अक रेखा का बटेऊ न्यू घुमावै, रेखा नै न्यू, हनीमूनां पर जावै हैं भाई, मौज मस्ती करे हैं, मेरा जी नहीं फूकता होगा। तो मौज मस्ती यार पीसे गेल होया करे। तो कित सै वो पैसा? तो जिसा काम करण लाग रहे हैं, एकदम तो न्यू करोड़पति कोई ना बणाया करे, बूंद बूंद तै सागर भरया करे, और आपां भी इकट्ठे कर लेंगे। मन्नै तो कितै ना तेरी वा बूंद बूंद दिखती। तो एकदम तो कोनी बेरा पाट्या करे यार, करण तो लाग रहे हैं, ये मेरे भाई करण लाग रहा, मैं करण लाग रहा। के मना करते आड़े, खामखा रैली काढ राखी सै, मन्नै तो शर्म भी आण लागी। इब सारी फ्रेंड मेरे ती फोन कर कर के कहे, तम कित घूम के आए, तेरे आदमी ने तेरे खातर के टूम बनवाई, के बताऊं, ये पहरी हांडूं के नकली। कोई बात कोनी, माँ आ जा है, माँ का आया बस, कही थी ना मैंने पिछली बार सूट दुआ के लाऊंगा। आज दुआ ल्याऊंगा तन्नै। रहण दे, सूट भी छापा के पहरी हांडू सूं, घरां भी ना जाण देंदे अक अपणे घर ते ले आऊं। घर तै आच्छी ल्यावै है तू, पिछली बार भी न्यूए करके गई थी, ल्याई फिर तू। न्यू लीना, यो दुआ देगा मन्नै, भतेरे दुआवै है, उनके पीछे पैसे दिखे हैं तन्नै। फेर मेरे भाई का इसा ब्योंत सै, इतना ठाडा ब्योंत ना होगा। थारे ब्याह राख्यूं, काम थारा करूं तो सूट वे क्यों दिवावेंगे? हाँ, तो मैं कहण लाग रहा, मैं दुआ दूंगा, आ जाण दे माँ नै। दिवा लिए तन्नै सूट। रोटी घाल लूं, इब कित जागा? मैं खुद घाल के खा लूंगा। घाल के खा लेगा, खावेगा, इसे काम करेगा तै। घाल के दूंगी तन्नै पलोथणे। सिर में दर्द कर दिया दुश्मन नै। निकले ना कने, पापा करे सै। नीचे कोनी होया तेरे पे। क्यों नीचे ना, मैं के 20 फुट की बध गई? मैं तो न्यू मेरा जो बैग अड़ेगा इसका है। हे राम। थोड़ा माथा बात कर लिया कर। ठीक है। अरे। अच्छा, आज किससे बैठे? जीवनदे रहो। ए बेटी, पां दबवाण की तो मन्नै बहुत सख्त जरूरत हो रही सै। आ गई के माँ तू? ए, आ गई बेटी। तो फिर जेवड़े बांध दियो इसका पां के। न्यू क्यूकर छो में हो रहे हो फिर? ए, के छो में हो रही सूं। पहले तो रेल में खिदा ल्याया, फिर उतर के रेलवे स्टेशन पे रिक्शा भी ना करी, पैदल ए कर ली, बता इतना बोझा। माँ, एक काम कर। हाँ भाई। रोटी घाल दे, तेरे जाए पाछे कोई रोटी घाल के देणी। अरे भाई, अरे राम राम बेटी, राम राम। बस बेटी, बस। अरे के बात, भूखा है सै? भूखा ए हूँ माँ मैं तो, मेरे ते रोटी देण आली तू ही है। उरे तो 70 सुणावै हैं, पाछे रोटी ही पूछे हैं। एक महीने में आई है तेरी माँ, इतना मरया तो कोन्या तू भूख तै? भूख तो मन्नै लाग रही है, पर माँ, मैं एक जोटा तो लाग रही हूँ ना कहण, चीकू ल्या दे, सेब ल्या दे, तू तो ल्याई होगी किमे। हाय, या तो मैं आ गई, किसे नै तो रोटियां की भूख लाग रही सै, किसे नै सेब संतरे की भूख लाग रही सै। तो माँ, एक हफ्ते में उठी हूँ खाट में तै, लिकाड़ा लिकड़ गया था तेरे जांदे की साथ। के बात भाई, संभाल ना करी बहू की? इब इसके पां बोचूं मैं, डॉक्टर नै ठाए तो हांड्या करदा। अर तू न्यू बता, या लग गई इसकी संभाल ना हो रही। ना माँ, देख सूट भी कितना ढीला हो गया, देख। बेबे। देख, ढीला समा रखा था यो। एक दूसरे बात कह रही जाइयो, किमे काम ना करी थोड़ा घणा। इब हम आ गए तो रोटियां की डिमांड कर दी। ए, चाह की हाँ, तेरा भला हो जा। हाँ। मैं ले आऊँ चाह बना। ए बेटी, तैं ल्याओगी, वा ना सुणाई करे। फिर मेरे मामा ने टूम टाम बनवाएगी माँ तेरी। हाँ, बनवा रखी बेटी, झुमके भी दे रखे हैं, एक जोड़ी पजेब भी सै, चैन भी सै, घणा ही सौदा ल्याई सूं। इतनी महंगाई में इतनी टूम है? अच्छा, 9 महीने गोरखंड कोनी काढ के आई। तो माँ दिखाइए मन्ने, तो फिर मैं को भीतर टेक दूँ, हैं? तो बेटी, हाँ, ए वा लक्की कित सै रे? अरे बता दे, हाँ। तो ये टूम टाम लेण जा रही थी, क्यों है? तो भाई, जापा पर तो टूम ए लेण जाया करैं सैं। अर छोरा हो रहा था, कोई टिंगरी थोड़ी जाम रखी थी, किसी बात करे सै? ये तो छोरा के हो गया, महाराजा पैदा हो गया। अरे फिर हमने के मांगी सै? अगले देंगे तो ले आवांगे। ले बता, उनको क्या कोई और बता भाई। है? मैं छोरी, मैं बुआ। फिर ये लाडू लूडू जो ले आए हो, काय चुराहे पर क्रॉसिंग हुई इनकी? अरे गेर आई पहले आई। वो रेवड़े टप्पा था, उड़े थू थू करे आई मैं। बाकी मैं गेल थू थू तो किम्मे कोन बचदा, गेल गेल हो रहे होंगे, घणे पाओगे रे। अरे किम्मे कोन बड़ा तेरे में, भगवान राजी होना चाहिए, ठीक सै। खाली लाडू लूडू सही से मैं। कित जागा? क्या हो गया? न्यू कह थारा सूट दिवाऊंगा। आगी तेरी माँ, ले ले रुपये। तो मैं न्यू कहूँ, चाह पानी प्या दे, शांति राख, ले लेंगे रुपये भी। तेरा तो यार कसुता करड़ा काम कर रखा तन तो। कसुता करड़ा काम तो तन्ने कर रखा, बहुत बहानेबाजी मारे सै। बहानेबाजी के मारूं, बांधे हाथ न्यू कहूँ, रुपये दे माँ, सूट दवा के ल्याऊंगा। माँ ती तो कह दिया करें, इब लिकड़ जागा तू, फिर मूल नहीं पूछे। पूछूं क्यां तै कोन्या यार, कल सवेरे सब तै पहले यो ही काम करूंगा मैं। सब तै पहले तन्ने सूट दवा के ल्याऊंगा, पाछे काम पर जाऊंगा। तक आज तो तड़का हो गया, आज की कह था तू? हाँ, आज की कहूँ था मैं, पर इब नू तो देख, इबे तो मैंने रोटी भी ना खाई है, रोटी खाऊंगा, फिर मैं जाऊंगा, कितना टाइम हो जाएगा यार, खामखा छुट्टी लागेगी। कितना बकवास आदमी है तू, हैं? तेरे तै तो उम्मीद लगाणा बेकार सै। उम्मीद तो मन्ने भी घणी है, पर वो मेरे भी पूरी नहीं होती। ये। देखण तै काम ना चाले बेटी, वा सीढ़ी ठा ल्या। ल्याऊं। ले माँ, चढ़ जा। मैं नहीं, तू चढ़ जा बेटी, अर यो लट्ठ उतार ल्या। मैं? हाँ बेटी, तू जवान बहू सै, चढ़ जा तावली सी। हाँ माँ, मैं मान गई तेरी बहू जवान है, पर माँ थोड़ी मोटी भी है। जै सीढ़ी पर चढ़े पाछे बैलेंस बिगड़ गया ना, तो तन्ने तले दाब लूंगी। मेरा चढ़ना ठीक कोना माँ। देख, या तन्ने खड़ी लगा रखी सै। ये न्यू कर। अरे, इब चढ़, इब बैलेंस कोनी बिगड़ा। माँ। ले, मैं पकड़ लूंगी। ना, पकड़ तो मैं लूंगी माँ, तू चढ़ जा। अर माँ, दिन में क्या खातर लट्ठ के पाछे पड़ रही है? सांझ ने तेरा बेटा उतरवा कर बदलवा दूंगी मैं इन्ने। सांझ किसने देखी, ले मैं ही चढ़ूं सूं। ले माँ, चढ़ देख, जा। एक दिन आड़े दो तीन को मैं ही आऊं। ना, ना। माँ। अरे, के सै? के कारनामे रचण लाग रहे तुम? सही हो गया, मुकेश आ गया, यो तार देगा। के तरवाओ हो? यो लट्टू फ्यूज हो रहा है, माँ नू कहे गंडासा गुंडूसा चलाओ ना तो लाइट का बेरा कोनी लगदा, चसदा रहेगा ना तो बेरा लग जाएगा। तो फ्यूज हो रहे तो क्यां तै दुखी हो रहे हो? नया लट्टू लेके ना माँ, इसने तार लेंगे और उसने लगा देंगे। लट्टू तो ले रखा है, भीतर धरा है, तार दे, उन्हें चढ़ा दे। गारंटी में बेटा यो, फ्री में ना आ रहा। हाँ। लट्टू तो बदल दूंगा माँ, मन्ने बात करनी थी किमे। बेटा, बात बूत तो पाछे होंदी रहेगी, पहले ये लट्टू तार दे। इस तरह काम तम प्रदीप पै करवा लिया करो। ले भाभी। सारे काम प्रदीप कर देगा तो भाई फिर तैं के करेगा? मारी जावां, आंधा ढूंढ की ढाळ हाथ। दे। चलो, उन्हें तार तै ले। इन्हें कोन्या लखण है। देखे री बे। माँ। हाँ। मैं नू कहूँ था। हाँ। ये तो मामा के भी जा आई। हाँ, जा आई ना। किमे पीसे पड़े हैं तेरे पे? पैसे तो कोनी भाई। माँ नाटै ना, मन्ने घणे दिन हो गए तेरी बहू तै लार सा देंदे नी। के? मखा माँ आ जा है एक बार, और फिर तेरे तै दुआ ल्यूंगा सूट, वा नू कह सूट दुआ के ल्या मन्ने। सूटां का घाटा होगा धोरै, हैं? पीहर भेज दे, दो चार दिन उड़ै तै ले आओगे ना फिर माँ। बेटी, क्यां नै पीहर भेज दे, तेरे मामा नै दुनिया भर के दे रखे सै, और सारा ताजा कपड़ा दिया सै, उसमें तै छांट लेगी बेटा। हाँ ठीक है, एक दो मैं भी छांट लूंगी, एक दो वा छांट लेगी। छांट लेगी। नू छाटण वाली बात होंदी है ना माँ, नू तो अलमारी उस पर भरी धरी है, मानदी तो कोन्या वा, नू कह नए दुआ के ल्या। के भाई, वा के पुराणे हो गए, वे भी नए सै। और सासरे में तै आज ताईं मन्ने रपिये लेके ना सूट कोनी खरीदे हैं, या घणी स्याणी है। तो काम तो आड़ै करां सासरे में, तो सूट लेण कड़ै जावां? ये तो मैं के नाटूं सूं। पीहर क्यों जावांगे बेबे? तो माँ तो कहवै है, मामा के तै ले आई है, छांट लियो दो दो सूट। उनमें तो मैंने देख लिए माँ, एक भी सूट ढंग का कोन्या। मेरी दोस्त ल्या रही है, मैं तो उसा लेके आऊंगी। तो बेबे, उसा सूट चाहिए सै ना, तो पैसे आ जाण दे, फिर ले आइए। और ना तो अपणे घरां चली जा। सही बात सै। इस पर तो डट्या ना जांदा, घरां चली जा, घरां चली जा। के बात बेबे, मेरे घरां किमे धर के भुलका रही है तू? अरे वा बात कोनी, माँ कह्या करती है कि मन्ने तो कदे भी सासरे में, मतलब, रपिये लेके ना सूट ना सिमाया ना माँ, सारी हाण पीहर तै ल्या के पहरे हैं। तो माँ एक बात बता, तीन चार महीने के हम रपिये तेरे धोरै जमा करवाण लाग रहे माँ, एक सूट के रपिये कोनी रह रहे। अच्छी बात करे भाई, घर सै लाग ज्या सै, मैं के कोई अपणे पीहर दे आई। ए माँ छोड़ ना, चल ना, मेरी काकी को सत्संग का बुलावा दे के गई थी, उड़ै जाणा था। ये लट्टू तो धर दे, क्यों झुनझुनिये ढाळ ठा लिया यो हाथ में। आजा माँ। चल। सीढ़ी नहीं उतर गया साइड में। वार होगी। या तेरी भाभी है ना, असली सांपां की मौसी ला ली इसने तो। मैं नू कहूँ रेखा, देख, इब तो माँ तै बात करवा दी है मैंने तेरी, माँ नू कह सै रपिये आए बस दुआ दूंगा तेरे। ना वे रपिये जा कित सैं, कै महीने हो गए तेरी माँ धोरै जमा होण लाग रहे सैं। असल में अनपढ़ सै, ज्ञान कोनी इसने हिसाब किताब का। तेरे बाबू ने कह, मेरे ती देगा रपिये, मैं रखूंगी सब क्यां की बागडोर। देखिए रपिये जुड़ते नहीं जाते। बावली बात नहीं करया करदे रेखा, घर के बड्डे संभाल्या करें यो सिस्टम ने। पढ़े लिखे संभाल्या करें, बड्डे कोनी संभाल्या करें। काल नै तेरी बेबे भी ब्याहणी है, कड़ै तै ब्याह होगा, एक सूट के रपिये नहीं उसकै धोरै, हैं? नू कोनी होया करे जिस तरह तू करण लाग रही है यार, तू संभाल लेगी? और क्यों ना संभाल लूंगी? थारे घर में मैं हूँ सब तै ज्यादा पढ़ी लिखी। देखिए तू, न्यू आंगलियां पे हिसाब रखूंगी सब क्यां का। ना ए तो माँ मानै इन बातां नै, और ना ए मानै मेरी भाभी। ओहो भी, मनाण की कोशिश करेगा जब तो मानेगी माँ भी। देखे के बाबू, बोल। बहू ठीक कह सै, सुणदी कोनी तन्नै? अरे एक सूट के पैसे कोन्या, और कित तै आवेंगे, नू बता दे ना, या छोरी ब्याहणी सै। तो फिर मैं के मूंगफली खागी? कोई मेरे पे मांगे सै उसने दे दूं सूं मैं। प्रदीप लेके जा सै, कदे रीना मांग ले सै, कदे मुकेश मांग ले सै। मैं तो 100-50 रुपये की मैनू मैगी मूगी और कुरकुरे करकरे खाण नै जी करे तो मांग्या करूं, पर मैं और के लिया करूं? मैं तेल तूल के रुपये मांग्या करूं आण जाण खातर। अरे इन्नै रेल बणा राखी पीसां की, पैसा है ना बहुत जरूरी है राखणा हाथ में। रहण दे। हाँ बेटी, तू फीस के लेके गई थी ना? हाँ, माँ। फीस के दिए थे मन्नै तो। ये सारे लेगी अभी बेचारी, 100, 200, 300 रुपये लेगी। हाँ, फीस के 100, 200, 300 ले बाबू। हैं? एडमिशन के, किताबां के, हैं, ड्रेसां के, देश बणा का खर्चा है। फिर के बात होगी? थोड़े रुपये कोनी आंदे, खेती के भी माँ धोरै आवैं, यो कमावै इसके भी माँ धोरै आवैं, इनकी पिलसण भी माँ धोरै आवै। हाँ, तो माँ बड्डी स्याणी है, घर की जिम्मेवारी भी कोई चीज होंदी होगी, ठीक सै, नू किते गेर के तो आंदी कोनी। जिम्मेवारी तो ठीक सै, पर रुपये होणे भी तो चाहिए अपणे धोरै की। हाँ भाई, ठीक है। फिर थोड़ा और फालतू कमाया कर तू। हे भगवान, उन फालतू भी कोनी पावै, माँ नै हिसाब किताब का ज्ञान कोन्या। तो गिरे रहवै के किते, जो जितने का सामान आवै उतनी तो दे के आओगी। तो बताइए, बूझिए पे। एक घंटा हो गया, क्या क्या कर दिया ने? या बोड़िया ठीक है, बेमा तन्ने क्यां का ज्ञान नहीं है। हाँ। या हिसाब जद लग लिख्या नहीं जागा ना, इतना हिसाब आवे ही कोनी। हाँ तो ठीक सै। या सारे पैसे या बहू संभालेगी, पढ़ी लिखी सै भाई। या बहू क्यों संभालेगी बाबू? उरे न भी आंगली कर सका तू। अरे तू तो चार जमात पढ़ रही है, तू क्या लिखेगी? हाँ, ज्ञान कोनी तेरे में। मैं इसतै बता ला दिया करूंगी, या लिख दिया करेगी। ना, या दलाली तो जमा ए कोन चाले। बेटी, तन्ने जरूरत हो ना, बस 100-200 की, 50 की, तो इसमें मांग लिए, और लेके दूर जा रही है। बड़ी बहू छोटी बहू पे मांगती अच्छी लगेगी बाबू? अरे तेरा बाप ने कहंदी जी तो पढ़ा देंदा जी, तो तू गेरी दे गोबर है। पर तेरे यहाँ हुए के पढ़े पाछे मैं। ए तो, ओए! क्या रे? आराम से बात कर ले। मैंने को डट जा भी कन की खाटता है सबे। थम न्यू कर लिया करो ना, पीसे मेरे धोरे धर दिया करो, लिखवा लूंगी मैं छोरी पे। ए, बाबू, एक बात, आज तो पहले तो कोन लिखवाया माता। तो भाई, मैंने तो ज्ञान नहीं कोन था इस बात का। न्यारी न्यारी गंठी चाहिए, चौधरी पाटे का से सारी। अच्छा, न्यू बता, ये भी इसका धोरे धरांगे, तो या बहू नाराज होगी। कति नाराज होंगे पर माँ। बच गया ना खोसड़ा। क्या नाराज होगी, क्यों नाराज होगी? फंडा के है, या भी तो इस घर की सदस्य होगी, कड़ लेके जाओगी इस लेने देने ने, इसे घर में जोड़ेगी ना, कम ते कम सब नै न्यू तसल्ली हो जाएगी। लिखे पाछे अगर 10 रुपये की तो गए, 50 की तो लागे, हिसाब तो आ जाएगा। इबे माता ने तो सब किमे लुटा रखा है और सारा नाम ले दिए। अरे तो के झूठा नाम लिया सै? थमने पैसे बरते जिबे तो नाम आया होगा थारा। तू बहुत बढ़िया बे माँ, साबत साल में दो कट्टे यूरिया के लिया था, वो पीसे मांगे थे 540, वो भी गिणा दिए। तो पीसे पढ़ाई लिखाई में भी तो लागै सै। देख ले बे बाबू, माँ तो सारा नाम मेरो लिया जावे है, बस है कि पढ़ाई पे लागे हैं। चुप हो जाए, सारा बेरा मन्ने। चुप होने की बात कोन्या भाई, ठीक करण लाग रही है। हिसाब किताब तो सही कोन्या यार, क्या है कभी। अच्छा, हिसाब किताब के माड़े दो अखर पढ़ रही है, बावली बात कर रहा है, नू तो गिणवाए दे है, फीस के लागे, कट्टे के लागे, 100 बाबू लेगे, 200 रीना लेगी। अरे डट जा, मैनेजर है। बीच में ये और भी तो खर्चे हुए यार, कन्यादान लिखवा के आई तो पूछिए कितने लिखवा के आई थी। 5-4 लाख का झोटा मार दिया भाई, 100 रुपये, 50 रुपये का ले आए होगे। भाई मुकेश, मेरा मामला सारा समझ में आ रहा है। या बढ़िया पढ़ी लिखी है, बढ़िया हिसाब रखेगी, ना तो ये रोज का जूत बाजेगा और ना किसी ने हिसाब लेना पड़ेगा, और दो पीसे पै भी पाओगे। बात तेरी ठीक सै यार, पर मैं तन्ने कहूँ, जो भी फैसला लेओ ना, सबकी सहमति ते लेओ। मैं तो सूं कोनी सहमत। तेरे तो के मतलब सहमत है, रोट पाथर भांडे धो आगे न ले। भाई, हमारी सारी सहमति सै। और ये ताली कुंजी है ना, ये बहू ने दे दी, ठीक सै। हाँ, बूढ़ा दिमाग हो गया, इतनी चिंता ना कर, मैं चिंता मर जाएगी तू। राजी तो भाई मैं भी कोनी, मैं भी हांडूंगी फिर टुकटेर की ढाल। अटानी चवन्नी। किसी बात कहण लाग रही है माँ? मैं हिसाब किताब तो रखूंगी, बाकी तो संभाल तू हैगी। तो ताली ढूंगे का ना ले रही मैं, संदूक के ऊपर पड़ी है, ले लिए बेबे, हो लिए राजी। हाँ तो ठीक सै माँ। ये बाबा न्यू बेरा पाटी जा, रुपये कड़े जा अर कड़े आवे हैं। और? ठीक सै बेटा, पाड़ लिए बेरा, बेरा पाड़ो और देखी जागी। ले लिए बेटी चाबी, जा, या तो नू ही रोया करे, रोई जाएगी। हाँ, शाना बन रहा है। तूने को धरिया, मन्ने तो धोखे ते रखी है। इसमें तो भी स्मेल मारो तेल की। तू कित जा है? अपने घर आ। क्यों? क्यों कहती? मेरी तो जरूरत तो कोनी इस घर में। एक बात बता, तू मेरा ब्याह रखा है कि वा तेरा ब्याह रखी है? अच्छा, तो या चाबी तन्ने मिल जा ना, फिर तो अपना ब्याह हो रहा था। अरे वा चाबी उस बोड़िया धोरे गई, तो ब्याह कोनी हो रहा। लोग तो तू मेरा है, तन्ने मेरे कानी बोलना चाहिए, कुछ रेखा कानी। अरे बावली बूच, मन्ने तेरा ही फायदा करया इसमें भी। माया का जंजाल इसा हो है, आदमी उसमें फंस के रह जावे है, ना तो जीवन जोगा रहंदा, ना मरण जोगा रहंदा। घणी चिकनी चोपड़ी ना लगावे, ठीक सै? चौधर चली गई उसके हाथ में, और जबकि बड्डी बहू मैं थी घर की, मेरे तो आणी चाहिए थी वा चौधर। वा अच्छी मुख्यमंत्री बन गई यार। हाँ, बना दी वा। घर के रुपये तो घर आवेंगे ना। हाँ, तो एक 10-10 रुपये उससे मांगूंगी मैं। अगर मैंने चिप्स खाने, कुरकुरे खाने, चीकू खाने, रुपये दे दे। चिप्स खाने ने तू बालक सै, भुंडी शक्ल की। यो पेट खड़ा ने नाज तै भरेगा, ना कि दुकान वाली चीजां तै। मन्ने ना बेरा, माँ ने जाकर कह, वे चाबी मेरे तो देवेगी। ते नहीं दे दूंगा चाबी मैं, बिठाई दूंगा कोनी। हाँ, ठाइए बैग। नी रांड के टांगने काटी तू घरा रो। बेशक तो हटा ले, एक तलाक नहीं रहूं, जाऊंगी अपने घर। बैग तो ठा के लिकड़ लेगी, बस कौन सी पकड़ेगी? म्हारे गांव वाली। अच्छा, थारा गांव वाली बस में तो बैठ के भी आई थी तू, बहनी के हाथ कोनी उतरी, हिसार जाके पाछा देखा तने। बसां का बेरा कोनी, भूंडी शक्ल की, तू लेना देना करेगी, लेना देना कर दो नी ना, दिमाग नु चौगरदन दौड़ाना पड़ा है, एक एक रुपया लिखना पड़ा है, हिसाब जोड़ना पड़ा है, तन्ने माइनस प्लस का बेरा है कोनी। तो सीख जाऊंगी धीरे धीरे। तू सीखेगी, इतना बुढ़ापा लेगा और 25-30 लाख रुपए कर्जा हो जाएगा और रोज उत बांगड़ बाजेगा, नु के इतने रुपये कड़ा कर दिए, इतने दिए थे। हाँ तो चल ठीक सै, ले लेगी वा चाबी चुबी, पर जो तू सारे रुपये माँ ने दिया करता ना, इब तो सारे रुपये तन्ने उससे देने पड़ेंगे ना, तो सारे देने की जरूरत ना है, थोड़े बहुत रुपये मन्ने दे दिया कर ताकि मन्ने उससे मांगने ना पड़े। तेरे जरूरत की कोई भी चीज हो, तू मेरे ती बता, मैं लेके दूंगा। तू के साली बहू तक होगा, अक बुढ़िया मन्ने इतने रुपये। अरे मैं तो नहीं कहंदा यार, लेकिन एक बात बताऊं, ये कुरकुरे करकरे छोड़ दे, जो पॉलिथीन में घर चालण लाग जा करे ना, उनकी पैर को ना पड़या करे। यो नाज क्या खाते के रहा करना है? यार रोज नई नई तिकनी ले लेके सिमवान लग रही, 2-2, 2.5-2.5 हजार की, उन तो ठीक होंगे ना 10-10, 20-20 रुपये। कोई कोना सिमवांदा, नाड़ सुनने पड़ी, इतनी कमाई किसका धोरे सै, 3-3 हजार के सूट पा रहे गिरिया। ठीक सै, बात ना आगे नी बढ़ाया करें, बात जड़े मुक देनी उड़े अच्छी हो है। अर घर की बात अर बाहर आले ने तमाशा दिखाओ। ठीक सै, बड़ो ली ना अपनी बातां में। बड़ो ली कोनी, हक की बात कहूँ हूँ। अरे काम कर ले, इसमें गरम पानी काढ़ दे, खेत में ले जाना, ठीक हो जाएगी या। अपने सूट उल्टे धरूंगी मैं। रांड ने ये काम भाई, सूट धरूँ। मेथी मंगवा लेंगे और फिर सब्जी में गेरां कोनी ने। घणा लाख पे दीवा जला सै। नहीं, ये रपिये धरिए, बढ़िया एक बार। माँ, देख ले, भाभी रपिये मांगे हैं। सरसम के रपिये सैं, अगला ठेका कोन भरणा के? तो मैं के सारे मांगू हूँ? थोड़ा बहुत तो देण की आ भरी थी तने। के करेगी तू? न्यू नाजायज खर्चा ना होण दूं, ठीक सै, एक एक चीज लिखी जागी। हाँ, तो जुत्ती लेके आणी है मन्ने, चप्पल में हांडे जाऊं किते, बाहर भीतर जाऊं जब भी, गोबर पाणी ने जाऊं जब भी लुगाई टोके हैं। मेरी बात सुण ले, तेरी ये जुत्ती जात्ती घणे दिन तो काटदी कोनी। तेरे खातर मैं पट आली चप्पल ल्याऊंगा, जो पहलां आली रख्या करदे। वो कद्दे भी कोन टूटे, घणी चालेंगी। माँ ने दिया करता जब भी तो थोड़े बहुत रुपये दे दिया करता, इसने देण लागे पाछे तो 10 रुपये भी ना देता। माँ के राज में मूंगफली खाई है बेटी, इब तरसो रुपया ने, इब ना दे थमने अठन्नी भी। आहो, कड़ियां ने पहलां चेक काट्या करदा, धक्का तो बेईमान बनाण लाग रही है। पैसे लिया भाई वो? लिया है बाबू। दे दिए बाबू सारे, तेरी बोड़िया का हाथ में। ए बेटी, इस कापी में चढ़ा दे पैसे सारे। कापी में क्यां ती चढ़ा दे बाबू, फोन में चढ़ाया करूं मैं रपिये, अर ये भी चढ़ा दूंगी। टेंशन लेण की कती जरूरत नहीं, कदे पूछ लियो कितने रपिये कड़े लागे सैं। ए, फोन पे तो बातें बात होती होंगी, उसमें क्यूकर लिखे जाएंगे भाई? देख ले, नोटपैड होया करे फोन में। ए, हमने ना बेरा, फोन तो पाणी में पड़ जाए, सारा काम खत्म है। ओ न्यू कहा करो, स्याणे आदमी तोल के धर दे, लिख के धर दे, कदे देख लूं, साए पाओगा भाई। तो भाई, तेरे के दिक्कत सै, यो पेन तो हमने ले रखा होगा। एक मिनट, आए, फोन में भी पैड होया करे? मोटी बुद्धि की, वो लिखण की पैड होया करे फोन में, ऐप का नाम है यो, लगाण की कोनी होंदी। ए बेटी, ये पैसे लिखवा दे, या छोरी कापी पेन हाथ में ले रही सै। और ले बेटी, ये 7000 रुपये सै, और ये भी लिखवा दी कापी में। तो इसने के दे सै, वा चाकी भी ठीक करवाणी सै। ये चाकी के न्यारे काट दे 500 रुपये, ले बेटी, और ये चढ़ा दिए, 500 रुपये लिए सै। तो 500 में ना आवे, पार्ट भी ल्याऊंगी, इसका ऊपरला झाबा भी कोनी, क्यां में दाले घालूंगी? चला ल्यो, काम है। एक पार्ट ठीक सै इसका, उसमें काम चल जाएगा। ठीक है सै, देखे मेरी बेटी। खोल के दिखा दे पे। न्यू घर चालेगा। तो लिखवा के तो ना गई बाबू वा बेटी। देख ले, खागी मैं। तो लिखवा देगी तो के बरस लागेंगे, भीतर पैसा धरण खातर गई सै। ए बेटी, तू लिख दे। लोगों 500 रुपये चाकी के पार्टां खातर लिए। और आपने कितने दिए हैं? अरे मेरे तो 33,400 रुपये हैं। हाँ, ये भी लिख दिए, तेरे भाई ने दिए 33,400। वो आपे लिख लेगी, जगह जगह मुनीम ना बणो। तो मन्ने भी तो बेरा होणा चाहिए, मेरे लोग ने कितने दिए हैं, क्यों? दे मारण ना भाजा सै इसका जिब्बे। मैं तो को काम याद था मेरा, हो गया भूल। ए बेटी। सच है बाबू, वो नहीं लाया था। के का था भाई? न्यू था, भैंस बेच दो तो इब ले लेंगे, हम तो पाछे लेंगे कोनी। हाँ, बेच दो फिर, मन्ने एकली ने काम भी घणा हो रहा है, या तो इसा ही करे डांगरां। दूध किसके ल्याओगे, लासी किसके ल्याओगे भाई? बाबू। काम कर खाती सै इतना कटे, सबका दिमाग है, बेरा कोन्या भाई। खेत में जाके डोला देखे सै, बरसीन कौन काट के ल्यावे सै? दोनों सासू बहू लागी रह सो न्यू। हाँ, तो कोई ना चलता, दूध पीण पै कट कट पी जा। तो यार तू गेर ने धरे सै। काम भी करूं सूं काला बळद की ढाल। ते खाण क्यों भाजे सै? ओ बाबू, बस बे, माए, ओ कंबल घणा भारा है, एक बार चढ़वा दे गेला लाग के। तेरे तो भारी तो कोन पावे। उसने काढ लेना बाहर ने। सॉरी, मेरे मोटापे के ऊपर बात मत मारा कर, कई बार समझा रखा है मन्ने। भैंस दो ल्याऊंगा मैं, या बेच के ने। चिंता ना कर। के बात भाई, कौन गेरेगा गोबर उसका लचड़ चढ़े? गोबर तो हम गेरेंगे, माती। तो कोई ना, धार सीख लेते हैं, एक टाइम तू काढ्या करेगा। आ जाए माँ। लक्की ने सिखा दो। हाँ, लक्की तो इब धार काढ देगी। आज तो काम भी आओगा इसका। अरे डट जा रहा है। अरे सॉरी, नौकरी लाग गई मेरी बेटी। ए रेखा। ए माँ, खींच तू कड़ा रेखा, रुपया अंदर लग रही है, तू खींच। अरे काम आओगा के? ए काम वाला सा मशीन ले आओ, नहीं चोटो खातर नहीं खातर है। सच्ची, सच्ची मशीन भी लेकर आनी थी, ये पेंडा छूट जाएगा हाथ ते धोण का। हाँ, तेरा भला हो जाए, हाँ, क्यों नकटी पना कर रख ले। जिते तो चाहूँ थी। हाँ, चाहो है, जोर लगा ले, दिमाग खराब ना करे। ले। काढ है, बेकाम की। कर ले फिर, या तक करवा ले। मैं न्यू कहूँ यार, सोच समझ के काम कर ले, ये सारे हिसाब किताब भी मांगेंगे। एक दिन के भीतर भीतर 18,000 रुपया सामान लिया ही तू। मेरी बात सुन, पहले रोक इसने, इन्हें ठा, घसड़ाओ मत ना, ये पहिए घस जाएंगे, फिर बदलवाते हांडांगे। हाँ, यार, न्यू उठा। पहिया पहिया की चिंता हो रही है, तू इस बैग का क्या करेगी बताइए? 6000 रुपया का बैग है यो। अरे सुथरा नहीं लागे है, देखिए, न्यू टांग के चालूं, दो माणस देखें, न्यू कहें मुकेश की बहू तो पर्स टांगी जा थी। टांग लिया परस। और मेरी बात 6000 रुपया संदूक आ जा है, चाहे सारा कुणबा गाबे गेर ले उसके में। तेरे धोरै तो ये बात पाया करे। मेरी बात सुन, 18,000 किमे घणा खर्चा कोनी होया। इब देख, ब्याह में चालांगे उनके, पांच सात सूट सैं, इतने के तो आए जा हैं, अर सुथरे सूट हैं, तो उन्हें घालण खातर बैग भी सुथरा चाहिए था। मैं न्यू कहूँ, रोला माचेगा। क्यां रोला माचेगा? मेरी तनख्वाह भी सारी, भाई की तनख्वाह भी सारी, बाबू जो थोड़े मोटे किमे करे है काम, उनके रुपये भी, अर पाछे ये सारे मांगेंगे तेरे पे, माँ बरगा जवाब तेरे धोरै पावेगा कि भाई लागे गेल की गेल। चिंता करण की जरूरत नहीं है, जब मैंने सारी हामी भरी है ना, तो मैं सबके जवाब अपने आप दे दूंगी और सारा हिसाब किताब बखूबी दिखा दूंगी। ठीक सै? दिखाइए फिर, किस तरह दिखाओगी? बस तू, मैं कहूँ ना, तू न्यू चाले जा, तन्ने टेंशन लेण की कती जरूरत नहीं। और मैं न्यू कहूँ, जो तन्ने शॉपिंग करी है ना, या बहुत सै। इब 6-7 महीना तक बोलिए ना, बतेरे कपड़े आ गए हैं। तन्ने शिक्षा देण की कती जरूरत ना है, मन्ने बेरा है के करणा अर के ना करणा। हिसाब किताब में गलती होगी ना, सारे मन्ने देणे पड़ जाएंगे। तन्ने क्यां नाम के देणे पड़ जाएंगे? हिसाब किताब मैं रखूं। माए, आज कैंपर आला ना आया के? हैं? क्या हो गया? खाली पड़्या है यो। मन मर्जी के भाव हो रे सैं, जी करे जिब आ जा सै, जी करे जिब टाल कर दे सै। तो ये पाणी का मन्ने ल्याणा पड़ेगा? के बात है? के है? या धोणी भी हो है। तो रह गई होगी एक, और कोई सी पहर ले। माँ। तेरा एक भी पूर कोन रहंदा। हाँ। वा रेखा कड़े जा रही है, मन्ने तो सवेरे की ना दिखी है। रेखा तो आपके घर ने गई सै भाई। तो घर ने गई, मेरे तै भी ना पूछी भाई माँ। हमने के बेरा बता के गई है कि ना बता के गई है तन्ने? और बेरा कोनी के सरप्राइज हो सै, बोले मैं तो वो दूंगी म्हारे घरक्यां ने। घरक्यां ने देगी? घरक्यां ने क्यां ने कह थी? तो? न्यू कहती अपने घरां जाऊं और सरप्राइज दूंगी। इन्हें भी और तमने भी। मन्ने सरप्राइज देगी? हाँ। क्यां का? मन्ने के बेरा? भाई, इतनी पूछताछ कौन करे था उस टाइम? ई माँ का तो आधी बात समझ में आधी आंदी है कोनी। तो जिबे तो मेरे पास उधर खोस ली, समझ में कोन थी। यो कौन आ गया यो? तेरे तै बोलता होगा, बाहरला देख ले। करड़ा काम है क्या भाई? हाँ भाई। ले आऊंगी फिर पाणी। लिया बेबे, ल्याणा पड़ेगा। ला के दूंगी। देखिए बेबे, सही चालै गाड़ी। हाँ, गाड़ी तो एक नंबर की चालै बे। हाँ, घणी पुराणी सी ना लागती। अरे कपिल, हाँ, गाड़ी किसकी लिया है? गाड़ी अपनी होगी बे। और बेरा है, बाजार में जाया करते ना, कति घाम में झुलस जाया करती मैं तै, कि इसमें चाल्या करांगे बैठ के। मतलब गाड़ी लेके आई है तू? और। कित गया भाई तेरा बाबू भी भाई? न्यू कति घर संभाला या न्यू संभाल्या करे के करना है? बावली बूच माँ, जब बारणे आगे गाड़ी नहीं देखी, किसने जाण पाटै अक इस घर के बालक कमावैं सैं? अरे बावली बूच, हाथ पांच जोड़ के टाइम लिया कर दे लो माणसां तै। जिसने देखा है बात सारे न्यू कहें, "भाई, म्हारे रुपये दो, म्हारे रुपये दो।" मैं न्यू कहूँ जी, महंगी गाड़ी है, ऐसी सस्ता मारी आपणे। और? कोई तो घाटा गाड़ी की जरूरत ना थी हमने। तन्ने ना होगी बेबे, मन्ने तो सै, तू तो मेरे रड़ुआ में चाली होड़ी सै। ये मेरा कद काम पड़ जाएगा गाड़ी का, तो हाँ। रात बिरात में पड़ जा तो कड़ा टेम्पो हम तो यो सरप्राइज था के थारा? और पसंद आया ना? हैं? ये पसंद आया? पसंद आया? अरे हाँ, पसंद है। कह दे तेरे भाई ने उल्टा ही ले जाएगा अपने ही लड्डा ने। देख, किसी बात करण लाग रही सै, रपिये दिया है हम उसने भी, या गाड़ी अपनी सै। इब रपिये कौन दे वो, रपिये तो वो जुआ मार लिया, जुआ खातर तो गाड़ी बेची थी उसने। अच्छा, बोड़िया मेरी बात सुन ले, भीतर बैठ के चाल, मन्ने सारा हिसाब दे यो। हाँ, हाँ ताऊ, के बात होगी? चल, सारा हिसाब किताब दे दूंगी। और लक्की, तू सोल साल कर दे इसकी। हिसाब तो बेबे ने सारा लिख के रख्या न्यू भी। मैं पाणी ले आऊं, मैं भी हिसाब किताब में शामिल हूँ। आ जा, कौन लेना पाणी, भीतर ले। तू पाणी लिया, इसकी सोल कर दे, तन्ने तो रुपये दी होंगी। बेटी विश्वास तो सै, फिर लोगां का लेना देना पैसा करना पड़ेगा हिसाब है। कै रपिये सै, जोड़ के बता बेटी। तो बाबू मैं कित नाटूं हिसाब किताब ने, ल्यो देखो। हाँ, ले मन्ने दिखा। तन्ने गू खाणा आवे है। देखिए बेटी, तू देख। ले, इन दिखा ले, ले बेबे। 1500, 3500, 2000, 60 का केला, 100 की चीनी, टोटल गाड़ी। गाड़ी? किम्मे कोनी अक्षरां दा। टोटल में गाड़ी थोड़ी ना होगी। भाई, टोटल में गाड़ी है। दाऊ देख रही। मैं न्यू कहूँ जी, रुपये तो आनी जानी फिर भी अंदर ही गाड़ी सस्ती मिलती है। 15 के टमाटर, 20 की शलगम। अरे वे देखिए, वे चढ़ा रखी है। तू टोटल देख ले ना। किलो पत्ती। अरे नीचे तो आण दे मन्ने। वे 1.25 लाख रुपए वो दे गए थे, कैश लेके वे चढ़ा रखी हैं। 1.25 लाख रुपए चढ़ा रखी हैं। मैं न्यू कहूँ जी, दो ही बिल में गया। 70,000 रुपये, ये भी लिख रखे बाबू, गिवा के आए थे। अच्छा। और मन्ने दिए थे वे देखिए एक बार। 33,400 दिए थे वे रे। मन्ने भी तो दिए थे, ये तो भाभी सारे लिख चीनी के रुपये भी लिख रखे, बोड़िया देख कितनी स्याणी है। और? ते चीनी के भी रुपये लिख रखे सैं। ताऊ, मैं तो 20 रुपया की लहसुन की डोडी ले आए थे, वे भी लिख रखे हैं। फिर वो कर लेना। अरे यो क्या लिख रखा है? के? यो कौन सा हिसाब है? के लिख दिया? बाबू, सारे के नीचे प्लस का निशान दे के गाड़ी लिख दी, बोले। ले। और सारे आल टोटल जो बचे थे उनकी गाड़ी आ रही है, बाहर ना आगे खड़ी, देख लो वैसे के हिसाब किताब। ना साम दे ले तेरी गाड़ी ने, म्हारे रुपये भाई। के, मेरे पास रुपये थोड़ी ना, रुपये दोस्त दिया करते। और दे लो फिर, नाट्या करती ना, जब तक गूठा टेक सिर ना। भाई सुन, गुस्सा ना हो, एक काम कर ले। देख, मन्ने भी दे राखे थे, मन्ने भी रला राखे थे, पाछा बीस ने दे दे, तू कर, यो मरेगा ना। इन गाड़ी कोन चलाणी आंदी, ताऊ ने इसका हाथ बना दे। मेरी बात सुन ले, मैं तो फांसी खाऊंगा। हाँ तो खा ले ताऊ। हाँ, मन्ने रांड तो भाई। तू खागा फांसी। अरे रांड, सारे रुपये दे गाड़ी में जी नहीं, अरे तू कौन चलाओगा भाई? चाबी तू ले ले प्रदीप, मन्ने गाड़ी मन्ने भी कौन सी तो बेटी की तो पूछ तो रे यार, गाड़ी गुड्डी लेनी है। तो बाबू मन्ने गाड़ी की जरूरत थी, मेरे पे कोना काम चला जांदा। अरे मैं नू कहूं मौसा, महंगी होगी आगे गाड़ी। अर नू भी सीएनजी में या तो एवरेज बढ़िया देगी। इसको मार मार साला का। लड़ाई भाई का लड़ने की जरूरत ना से। मेरी बात सुन, गाड़ी की चाबी तू ले ले यार, बेच दी इसने। क्या तो ले ले, गाड़ी की चाबी ना देण दूं किसे ते ही। आग ला दे साली के मटिया के तेल गेर के, मन्ने रुपये चाहिए भाई। मैं इनको किते लेके जागा यो, अपना ही बारना के उरे खड़ी रहेगी। हमने कौन चांदी गाड़ी गुड्डी, म्हारे रुपये दिवा दे। हाँ, कर तो दिवा दे। राम प्रसाद तो देने 35,000 भी तड़का होगा लेने खातर, मैं कितने दूंगा? इब यो ले लिया ठोसा। हाँ। भाई, अरे। 35,000 है। ए बेटी, यो लेना देना तू नहीं खाना, तू रहन, तेरे तो कौन देवा चाबी, तू ही रखा कर स्याणी। ना, ना, और दे दे के? लाडली बहू ने। ये क्या चाबी का करेगा? नाश करवा दिया, चाबी चाबी है। इने दीवा चास दिया इसने तो। ओ बाबू, इतने साल हो गए मेरी माँ ने चाबी रखती ना, आज गाड़ी आई थी घर में। अरे हम सारी उम्र काट के धरती पे चाल चाल के के करांगे वहाँ जहाज में बैठ के? तो वाए तो कहूँ, टाइम का गेल बदलना चाहिए इंसान ने। अरे कोनी बदलना चाहते ये, उरे रहना है इनने। अरे माँ, और कितने देगी ये? और डट जा, इंजीनियर है। नू बता, वो मोटरसाइकिल ले रखे हैं, उसकी किस्त भी आओगी ना धन, कितना पड़ा? तो मोटरसाइकिल में घाम लागण लग गया था, मैं कहण तो लाग रही, बार बार एक बात रिपीट करण लाग रही हूँ। जाड्या में तो ठंड लागे है और गर्मी में घाम लागे है, तो मन्ने गाड़ी की जरूरत थी। तो तड़के नौकर चाकरी मांगेगी अड़े, कौन ले होगा? वे तो घर में बतेरे पहले। भाई। मन्ने तो है या। अरे तन्ने कोई कोन कहंदा भाभी। कहण लाग रही भाई, और क्यूकर कह्या करे? ए बेटी, घर की चाबी म्हारे ते दे दे। बाबू, जब मेरे पे चाबी उल्टी ले आओगे ना, फिर तो मैं न्यारी हो जाऊंगी। भाई, तीन सब हो जाओ न्यारे हो तो भाई। हाँ, ठीक से तो फिर। कोई बात नहीं, कोई। ने अपने डोबरे टेक ले रिया, चाबी दे गाड़ी को ने। अरे भाई, तन्ने जमा याद कोनी आंदा, तू 1 मिनट में न्यारा करेगा मन्ने। ओ भाई, मन्ने जरूरत कोना तेरी, या गाड़ी बेचूंगा, ले और दे रुपये मेरे लग रहे सारे। मैं नू कहूं जी, कोई किसे का कोनी आज का टाइम पे। कोई ना भाई, दे दे इसने चाबी। और के, साली। अपने रुपये ले लिए। हाँ, रुपये तो पूरे करने पड़ेंगे, सारी कमाई लग रही। तो है, मैं कदे स्कूल में लेट हो जाऊं भाई, छोड़ आओगा। अमर जा परा ने। हाँ, ठीक कहो है जी, मैं नू कहूँ, किस्त पूरी कोनी हो रही, नाम कोनी हो किसी का। भाई। आप वीडियो तो देख लो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर लो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर लो, और अपनी आरएसएस मूवी की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ।